नाज़िन ब्रेकिंग न्यूज़ अवां खे ॾींदा हलूं त सिंध हुकूमत कोरोना SOPs ते अमल दरामद लाइ सूबे अंदरि ॿीहर पाबंदियूं सख़्त करण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे। नाज़िन वॾे वज़ीर जी सदारत हेठि टास्क फोर्स जे इजलास दौरान इंडोर डाइनिंग खे सुभाणे राति खां बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। नाज़िन सूबे अंदरि स्कूल पहिरीं क्लास खां 8 ताईं जुमे ॾिहाड़े खां बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। 9 क्लास ऐं उन खां वधीक जमायत जे तालीमी इदारनि खां सवाइ इम्तिहान न थी सघंदा। नाज़िन सूबे अंदरि तफ़रीही पार्क, वाटर पार्क, सी व्यू, हॉक्स वे, कींझर खे जुमे खां बंदि करण जो फ़ैसिलो कयो आहे। छॾे त सिनेमाउनि, इंडोर जिम्स ऐं इंडोर रांदियुनि ते बि पाबंदी लॻाई वई आहे। नाज़िन अहम ख़बर हिकु दफ़ो ॿीहर अवां खे ॿुधाईंदा हलूं त सिंध हुकूमत कोरोना SOPs ते अमल दरामद लाइ सूबे अंदरि ॿीहर पाबंदियूं सख़्त करण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे। नाज़िन वॾे वज़ीर जी सदारत हेठि टास्क फोर्स जे इजलास दौरान इंडोर डाइनिंग खे सुभाणे राति खां बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सूबे अंदरि स्कूल पहिरें क्लास खां 8 ताईं जुमे ॾिहाड़े खां बंदि करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। 9 क्लास ऐं उन खां वधीक जमायत जे तालीमी इदारनि खां सवाइ इम्तिहान न थी सघंदा। नाज़िन सूबे अंदरि तफ़रीही पार्क्स, वाटर पार्क, सी व्यू, हॉक्स वे, कींझर खे जुमे खां बंदि करण जो फ़ैसिलो कयो आहे। छॾे त सिनेमाउनि, इंडोर जिम्स ऐं इंडोर रांदियुनि ते बि पाबंदी लॻाई वई आहे।